राम राम मेरे सारे छोटे बड्डे नै, सारी बाहण बेटियां नै। अपणा हरियाणा अपणी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज फेर मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ बे, तो सुणियो और अपणी राय भी दियो भाई कुछ। तो घटना बहुत भाई मार्मिक है। तो सारा ढाळ की दुनिया है भाई, सारा ढाळ के केस होए हैं। तो म्हारे बड़े बडेरां नै कही है के भाई लुगाई ए उजाड़ दे अर लुगाई ए बसा दे। तो सुणो बेबे, या घटना, आटा साटा का ब्याह था। दो भाई थे अर एक बाहण थी। तो आटा साटा में ब्याह हो जाए है दोनों बाहण भाइयां का। तो भाई कै तो उसकी नणद आ जा है अर उस नणद के भाई कै वा छोरी चली जा है, जो दो भाइयां की एक बाहण थी। तो दो चार महीने बीत गए ब्याह नै, तो उसने तो दिखा दिया, अपणा रंग दिखाणा शुरू कर दिया। सासू बेचारी ठीक ठाक ए थी, सूधी थी, और सासू गेल्यां भाई खूब वा लड़दी, मार पिटाई भी करण लाग गई। तो फेर उसने एक दिन के करया, अपणे घर आळे पै भी हाथ ठा दिया। तो फेर उसका घर आळा का भाई गुस्सा उठ्या, के या तो भाई न्यू अलग अलग, या तो हमनै भाई घर तै काढ देगी, माँ नै टिकण देंदी नी, अर आज मेरे पै भी हाथ ठा दिया। तो उसने के करया, उनका घरां छोड़ आया अर अपणी बाहण नै ले आया। तो हो गया दोनों के भाई खत्म कहाणी, भाई का भी उजड़ गया अर उसका भी भाई, दोनों के हो गए फैसले उनके, तलाक तलूक हो गया। तो फेर के होया, 4 साल बीत गए। 4 साल के बाद फेर जो उस बाहण का भाई छोटा भाई था, उस गेल्यां फेर उसका आटा साटा कर दिया। देखो भाई, सुणो आगे के होवेगा। वो छोटा भाई गेल्यां फेर उसका आटा साटा कर दिया, 4 साल घरां बैठ के नै। तो आगे फेर उसनै के मिल्या सासरा, सासरा में दो बाहण अर दो भाई। तो एक बाहण तो ब्याह राखी, एक छोटा देवर अर एक कै वा ब्याही गई, अर एक बाहण वा उसके भाई कै आगी, छोटा कै। पहले बड्डे गेल्यां होया था आटा साटा, बड्डे भाई के गेल्यां, और फेर छोटे भाई गेल्यां फेर उस बेबे का आटा साटा हो गया। सुसरा शराबी सा, सासू सादी भोली, ओड़ै भी उसनै सादी भोली मिलगी सासू। तो घर में राज उसका, तो ओड़ै भी उसनै भाई अपणी लाग्गी चलाण, घर में राज हो गया उसका। अर जो वा नणद उसका भाई कै जा री थी, ओड़ै उसनै भी तंग लाग गया करण। तो वा बेचारी कुआं पीहर आंदी, कुआं न्यारी कर दी, कुआं म्हैं रला ली। तो नुए थोड़ा हा भाई, दो चार साल बीत गए, तो दो बाळक हो गए उसकै, उसकी नणद कै, और एक छोरा उसकै भी हो गया। तो अपणे एक दिन के होया, तो जो वा नणद थी उसकी, उस तै गेल्यां भाई, उस गेल्यां बहुत लड़ाई कर दी उसके सुसराड़ आळ्यां नै। अर घरां फोन कर दिया उसका बाबू अर उसका भाई धोरै, अक ले जाओ अपणी नै। तो वो बोले, "ठीक सां, हम ले जावां हां, आवां हां," बोले, "हम।" तो वो चाल पड़े, अक देखां के रोळा हो रहा है, जायां ही तो बेरा लागेगा। रोळा का तो उन्नै बेरा ही था भाई, पहले नहीं टिकण देवां थे। तो वो चाल पड़े उसनै लेण खातर। तो जब नू हो गया भाई, नेड़े सी लाग गए, तो उन्नै के करया, उस छोरी तै के मुंह में अर घोळ के नै दवाई गेर दी, सल्फास की गोली गेर दी। तो अपणे टीका लवा दिया डॉक्टर पै, इसा के या एक दो घंटा और फालतू जी जा अर बांस नहीं आवै दवाई की। तो इसे इसे टीके भी चाल रहे हैं भाई, टीके दवाई भी सारा ढाळ के चाल रहे हैं। तो फेर आगे बाबू भाई, उन्नै बेरा नहीं भाई, इस तै गोली खुआ राखी है। वा नाटै अक बाबू मैं कोनी जांदी, क्यों बेचारी कै दो बाळक, अर उसनै बेरा तेरे गेल्यां के कर राख्या है। अर बतावै हाथ नहीं भाई, डरदी उन तै, ना वे बताण देवैं। वे कहवैं भाई, अक ले जा अपणी नै, अर फेर देख लेंगे जो कुछ होवैगा। तो वे अपणा हंगा करके ले गए, वा जाणा नहीं चाहवै थी, तो ले गए, तो जीवै थी वा। तो फेर उसनै राह में भाई बताई अपणे बाबू तै अर अपणे भाई तै, अक मेरे गेल्यां तो नूर नू कर राखी है, मेरै तै घोळ के ना दवाई प्या राखी है, सल्फास की गोली। तो जब उन्नै भाई बाबू भाई नै बेरा लाग गया, तो के करें बेचारे, सल्फास की गोली तो भाई नू कह हैं, अक जीभ पै धर के ना भी उल्टी काढ लेंगे, जिब भी आदमी नहीं बच सकदा। उसतै तो भाई घोळ के प्या राखी थी। तो वे बोले, बेटी चिंता ना करै, उसका बाबू भाई, अक बेबे चिंता ना करै, कुछ नहीं होण द्यां हम, अर तन्नै बाहर की बाहर डॉक्टर कै ले चालांगे। तो वे बाहर की बाहर भाई उस छोरी नै अस्पताल में ले गए। अस्पताल में जाण तै पहले, अस्पताल में बड़न तै पहले भाई उसनै प्राण छोड़ दिए। देखो भाई, बेचारी नै दो बच्चे छोड़ गई पाछै, और इतना शादी रही 2-4 साल, इतना वा खूब दुखी राखी, कोई सुख नहीं देख्या उसनै बेचारी नै, अर आखिर में फेर वा मार भी दी। तो फेर के करें भाई, उनकी तो मरगी छोरी, और जो वा दो भाइयां की बाहण थी, उसकी तो वा नणद थी, वा रहगी। तो थोड़े दिन तो वे भाई लुकदे लकदे हांडे किते किते, अर उननै भी भाई घणा कुछ इसा करया नहीं, बात रफा दफा कर दी। तो भाई इंसान नै तो रफा दफा कर दी बात, लेकिन उस भगवान तै कुण बच सकै है? तो फेर उसनै भाई 4 महीने हो गए मरी नै, तो उसका सुसरा मर गया। और फेर के होया, जो वा उसकी नणद थी, वा दूसरे ब्याही थी ओड़ै उसका भाई कै, जुणसी नै भाई यो सारा एक जगह भी नहीं टेकी, फेर दूसरी जगह भी उसनै यू काम करवाया। तो वा किसे कै भी काबू में नहीं आई, लेकिन उस भगवान नै काबू में करी भाई वा। तो उसकै कैंसर शुरू होगी। तो जिसनै बताया है भाई, बताण आळा नै बताया है कि इतनी तड़प तड़प के मरी है वा कैंसर में। अर घणी पुराणी बात नहीं है, ताजी ए बात सै। इब्बे मरी है भाई, महीना भी कोनी होया है। तो वा तड़प तड़प के मरी। देखो भाई, भगवान की मर्जी। तो आपे बताइयो भाई, आपे नै भाई इस घटना में के लाग्या, के सही लाग्या, के गलत लाग्या? भाई हम तो कुछ नहीं कह सकते इसी घटना के बारे में। बस नुए कह सकां हाँ, है के भाई जीवो और जीण दो। इस भगवान नै हम भाई इंसान बना दिए, सब कुछ भाई म्हारै तै दे दिया भगवान नै। आँख, नाक भाई, मेहनत करण खातर हाथ दे दिए, चालण खातर पाँ दे दिए, सोचण खातर दिमाग दे दिया, तो इस दिमाग नै अच्छी जगह लाओ। तो उस बाहण नै भाई नुए कहवां हाँ, इब तो वा इस दुनिया में नहीं रही। अक बेबे, के लेके गई तू? क्यों ए बुराई का गट्ठड़ भाई, पाप का गट्ठड़ बांध के लेगी तू? शुरू में ब्याही ओड़ै टिकी नहीं, ओड़ै तो भाई भाई का भी उजड़्या, उसका भी उजड़्या। फेर 4 साल पाछै फेर ब्याह दी, फेर ओड़ै भी नहीं भाई। देखो, पहले में तो जो होई होई, एक में तो नू सोचां भाई सासरे आळ्यां की कदे कुछ गलती हो, दूसरे ब्याह दी तो फेर के सारे नू होया करै है, दूसरे फेर भाई उसनै नुए करया। तो ओड़ै भी भाई उसनै अपणी चलाई खूब, अपणी नणद खूब तंग करवाई अपणे घर आळ्यां पै, और आखिर में वा नणद भाई उस छोरी बिना तो भाई घर क्यां नै भी भाई वा मह पावेगी जरूर उसनै मरवाण खातर। तो ओड़ै फेर दो घरां का भाई ओड़ै नाश करया, अर आखिर में फेर भगवान नै भाई, भगवान नै दी उसतै सजा। तो नुए कहवां भाई, किसे नै ना सताओ, ना भाई सहो। और जितना भाई हम किसे के खातर गलत करांगे, तो या सारी म्हारी लिखत में भाई उस भगवान कै घरां होण लाग रही है। तो बाहण बेटियो, किसे का भाई अच्छा ना करया जा, तो बुरा भी मत करो। अगर ना ए भाई घर बसाणा था, तो जरूरी नहीं था ब्याह करवाणा। अर जब ब्याह करवाणा था, तो फेर बसा के दिखांदी। तो एक आधी तो भाई इसी हो जा है, चाहे 10 ब्याह कर ले उसके, चाहे कितनी ए जगह घाल ले, लेकिन अपनी फितरत नै नहीं छोड़ेंगी। तो वो ए राखेंगी हिसाब, ना नू शर्म आंदी उननै, अक एक जगह तै दूसरी जगह भी जा ली, लोग के कहवेंगे, ओड़ै भी नी टिकी, इब आड़ै भी नी टिकदी। कोए शर्म लिहाज, कोए कुछ नी होंदा उनकै, जमा तार के धर दे हैं। कई बाहण बेटी तो भाई इसी हैं, तो सोचना चाहिए भाई अपने अगले पछल्यां के बारे में भी और अपने बारे में भी। के कहवेगी दुनिया, के लेके जावेगी धरती पर तै, अर के लेके गई बेबे। तो या करी बे, बहुत माड़ी करी उस बिचारी गैल। मरणा नी चाहवै थी वा भाई अपने दो बालकां नै छोड़ के नै, लेकिन भाई उसकै मजबूर कर दी वा, भाई मार दी वा। तो वा उननै भाई हंगा करके नै दवाई घोल के प्या दी उसतै। तो बहुत गलत करया बे, बहुत ज्यादा गलत करया। किसे की भाई हत्या करना तो महापाप सै। तो या घटना थी बेबे, बहुत सुन के नै दुख होया इसी इसी घटना सुन के नै। और ये अट्टा सट्टा के ब्याह तो भाई, ब्याह ब्यू तो के हैं, बस नू अपने छोरयां नै ब्याहण के मारे, अक म्हारे छोरे ब्याहे जावेंगे, अपनी छोरियां की रैंद काट दे हैं। अर फेर वा छोरी भाई एक आधी इसी हो जावै है, अक वा भाई कुकरे भी नी टिकदी, ना नू देखदी अक तेरा भाई कै वा जा रही है, तू इसकै आ रही है। वा तन्नै तंग, उसनै तंग करेंगे तो तन्नै ये करेंगे तंग। तो न्यू है भाई, ये पूरे तो किसे के पटदे नी दाऊं, तो घणखरे रिश्ते तो भाई अधमे में टूट जा हैं। कोई एक आधा ही रिश्ता निभै है जो भाई बढ़िया ढाल की छोरी अपनी आगे पाछे की देख के नै, अपने माँ बापां की भाई शर्म लिहाज, अपनी इज्जत देख के नै भाई अपना टिकी रहवै है बिचारी। भाई लड़ाई झगड़ा में भी कोनी बोलदी कुछ भी। देखो, वा तो इतनी खतरनाक थी, और जो वा उसकी नणद थी, वा इतनी दुखी कर राखी थी, फेर भी वा ना मरणा चाहवै थी अर ना भाई वा उजाड़ना चाहवै थी किसे का। लेकिन उसकै गैल भाई उननै कर दी इसी गलत, और वा अपने दो बालकां नै भाई छोड़ के नै चली गई इस दुनिया तै। और वा भी देखो भाई, एक उसका बच्चा था, वा भाई भगवान नै उसकै गैल इसी करी के वा इसी बीमारी ला दी, तो वा तड़प तड़प के मरी बाहण बेटियो। तो हम तो नू ए कहवां बेबे, किसे गैल भी जानबूझ के बेबे किसे गैल भी गलत ना करो ना भाई, किसे गैल कोई भी फायदा नहीं है, 0% भी फायदा नहीं है। जितना भाई 100% नुकसान है इसमें। और अच्छी ढाल रवांगे, अच्छी ढाल अपना नू कहा करें भाई, रवांगे अपना घर में अच्छी ढाल, हम शाबाशी देंगे लोग। और अपने घर का नाश करांगे, घर में लड़ाई झगड़ा करांगे तो गाल देवेंगे लोग, तो उसमें नुकसान ए नुकसान है। तो वे बहुत मार्मिक घटना थी या, बहुत घणा दुख होया या घटना सुन के नै। राम राम, जय हरियाणा, जय भारत।